गुड मॉर्निंग संगवारी हो, आप मन के स्वागत हे भुइया सीजी व्लॉग में। अउ हमर मन के घर के कंडीशन ला आप मन देखो, ये रोज के काम हरे। देखो हमर घर के सामान मन, हमर घर मन इतना ज़्यादा गंदा होवत ना कि बता नहीं सको। आप मन देखो, ऐसे लगत हे एमन ला कब जमाना से धोए नहीं हे, इस टाइप के दिखाई देथे। सीढ़ी ल देखो, रोज पोछा लगे के बावजूद भी ये हाल हे। हमन तो दिन भर पोछा ही लगात रहिथन, इतना ज़्यादा डस्ट हे ना कि बता नहीं सकन। हमर मन के बर्तन सामान, हमन खुद इतना ज़्यादा गंदा हो जाथन ना कि पूछो मत। अउ ये यहाँ पास हरे मोर बालकनी, देखो एकर कंडीशन का हे, कितना ज़्यादा गंदा हो गए। हमर मन के दिवाली के तो पूरा कबाड़ा करत हे। नेशनल हाईवे हरे ये देखो संगवारी हो सामने में, अउ यहाँ ब्रिज के काम चलत हे, इतना डस्ट उड़त ना कि बता नहीं सकव। बारिश होथे उस दिन राहत मिलथे डस्ट से, नहीं तो डेली के ऐसे ही। अउ रोड क्रॉस करे बर खड़ा होही जो भी इंसान हे ना, वो सीधा पूरा भूत बन के निकलही, पाउडर लगा के निकलही धुर्रा के मारे। त इस टाइप के कंडीशन हे संगवारी हो। तो दिवाली में हमन ला कुछ इच्छा भी नहीं करत हे कि साफ सफाई करबो ऐसे करके, काबर कि कोई मतलब नहीं हे साफ करे से। अउ यहाँ पास भी बहुत डस्ट हे संगवारी हो, आप मन ला पता नहीं चलत हे। अउ यहाँ देखो, ये ऊपर वाला फ्लोर के आंगन हरे, यहाँ पे भी कितना ज़्यादा गंदा हे। अब इस टाइप के डस्ट हे त आप मन समझ ही सकथव कि कितना धूल आत होही हमर मन के घर में। अउ पूरा खाए पिए के बर्तन, खाए पिए के सामान सब में धुर्रा धुर्रा हो गए हे। अउ बात भी करबे ना, मतलब इतना ज़्यादा डस्ट आत ना, हवा के माध्यम से ही तो आथे, पूरा नाक, कान, गला सब में घुसथे, पूरा खराश टाइप के हो जाथे। अउ संगवारी हो, देखो ये नेशनल हाईवे के सीन हरे, कितना धूल उड़त हे, तो अभी कमी हे, अउ एकर से भी ज़्यादा उड़थे। त संगवारी हो, आज की वीडियो बस इतना ही रहिस हे छोटे से, अउ आप मन ला कैसे लगिस हे त बताहू जरूर कमेंट्स करके, अउ लाइक शेयर सब्सक्राइब कर देहू जो मन नया हो मोर वीडियो में। त मिलथन हमन आगे वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।